एगो इंसान के पहचान ओकर जबान से होला। जैसे एगो दुकान में ताला लागल बा और ताला खुलते ही पता चलेला एगो दुकान का चीज़ के ह, ओमे का सामान बाटे। वैसे ही एक इंसान के जबान खुलेला, ओकर जबान से जैसन वर्ड और शब्द निकलेला उससे पता चलेला वो इंसान कैसन बाटे, का उ सोच रखेला। काहे के अंदर तक केहू के दिमाग के अंदर आदमी खोज ना मतलब ओमे केहू घुस के तो पता ना करी कि आदमी सोच का रहल बा का है, लेकिन जब जबान से उ बोलेला उससे अंदाजा लगावल जा सकता कि वो आदमी कैसन बा। तो यही टॉपिक पर आप लोग के बीच में लेके हाजिर बानी आप लोग के बेटा भाई दोस्त जीजे तिवारी जी, जे बात करे ले कुछ अलग हट के भोजपुरी खाती आप लोग के आवाज़ बन के। काहे कि हमार मकसद ही बाटे भोजपुरी में ऐसन जे तत्व बाटे कि आप लोग के भरमा रहल बाटे, आप लोग के बेवकूफ़ समझ रहल बा, आप लोग के बीच में गलती भी करता, माफ़ी भी मांगता, यानी दुमुहा सांप के तरह बाटे। जनी भैया ओकर दू रूप बाटे, पीठ पीछे आपके शिकायत करल बा और सामने आके आपके भगवान ना कायब ना हमारे बाप से भी बढ़िया हमारे मतलब अनेकों चीज कह देता जाता ना, मतलब कोशिश करता उस सामने अच्छा बने के, लेकिन उस सच में अच्छा इंसान बाना। यह आज भोजपुरी इंडस्ट्री के अंदर भइल बा। सब लोग ना, लेकिन ज़्यादातर लोग जे हमनी के बीच में सोशल मीडिया में एकदम समझी तो आप लोग के बीच में चर्चा में बाड़े, वो आदमी ही ऐसन बाड़े जे काम कर रहा बा, जे सरस्वती मैया के सच्चा पुत्र बा, उ केहू के बुरा कभी चाहबे ना करी, ओकरा जबान से कभी गाली निकलबे ना करी। हम बात कर रहा बानी, आप समझ चाहतनी हम केकरा कह रहा बानी कि विवाद तो भइल बा भले ही अक्षरा सिंह और नीलकमल सिंह के, वो विवाद ना चाहते हुए ना ही अक्षरा सिंह के नीलकमल सिंह से दुश्मनी रहे और ना ही नीलकमल सिंह के अक्षरा सिंह से दुश्मनी रहे, लेकिन अचानक साजिश के तो ना हम डायरेक्ट का कोनो प्रूफ नहीं खे, लेकिन कहीं ना कुछ कारण बा। एगो इंसान के रूप में ओरिजिनल देखल जाओ तो कहीं ना कहीं उनका संगे घाते मुन लागल बा, जे उनका अपन बन के उनका संगे घात कैले बा। और ऐसा खबर कई गो आ रहा बा, तो ये पता बात ना कहे कि गलत होला। हम नीलकमल सिंह के सपोर्ट नहीं की करत, काहे कि वो ऐसा खराब आदमी बाड़े तबे तो उनका जबान से चीज निकलल। मानत नहीं, इहो बात हम आप लोग कहनी, कैसन ही लोग सब कुछ ज़्यादातर पावल जाला। काहे कि एक आदमी पब्लिक में कुछ और बोलेला और प्राइवेट में कुछ और बोलेला जब दोस्त रिश्तेदार के साथ होला तो। लेकिन एक मकसद इंसान के सोच एक ही होके के चाहिए कि बुराई केहू के ना, गलत केहू के बारे में ना बोली, उहे सच्चा इंसान होला। लेकिन भोजपुरी में तो ओहू से सच्चा इंसान तो छोड़े, ओकरा अंदर सच्चाई है ही नहीं है, चाहे बाहर चाहे अंदर। पब्लिक में भी आके लड़वा रहल बा, एक दूसरे के गाना चोरावता, हमेशा ओकर कभी भी गाना आवता, वीडियो आवता, विवाद ही उस समय खोज रहल बा, ओकर आवे चाहे दूसरा के आवे। ऐसा लोग आप लोग देखत हैं जा, एक दूसरे के गाली भी दिहल जा रहल बा, फिर माफी भी मांगल जा रहल बा। वो कल दोस्त रहन आज दुश्मन हो गए बड़े फायदा खातिर। कल पवन सिंह के नाम पे रोटी खात रहन, आज खेसारी लाल के नाम पे रोटी खाता रहे। वो आदमी से कैसे भरोसा कर सकते हैं जगह फिर पवने सिंह के रही, कालू खेसारियों के हो जाए, कालू पवनो सिंह के हो जाए। वो आदमी जरूरत पड़ी तो आज खेसारी के नाम पे जी रहा बा, कल खेसारियों की गरी आई। कहे कि गाड़ी वाला देवे वाला और गलत इंसान कभी केहू के होला ना। हम केहू के कुछ ना कह सकता नहीं, कहे कि हमारे केहू से पर्सनल दुश्मनी नहीं खे। वो भोजपुरी में बहुत गलत कर रहा वालों, भोजपुरी के नाश कर रहा वालों, भोजपुरी के बर्बाद कर रहा वालों, भोजपुरी पब्लिक के मन में लड़ाई झगड़ा विवाद, एक दूसरे के प्रति नफरत पैदा कर रहा वालों। काहे कि फिल्म इंडस्ट्री, म्यूजिक, फिल्म, मूवी, ये सब के मकसद होला पब्लिक के इंटरटेन कईल, अच्छा सिखावल, पॉजिटिव बनावल, ना कि नेगेटिव बनावल, लड़ाई झगड़ा सिखावल, लड़ाई झगड़ा के बढ़ावल। एक कलाकार के भी शायद यहे नियम होला। एक सरस्वती पुत्र के जबान से कभी गाली तो निकल ही के ना चाहे, लेकिन ऐसा सरस्वती पुत्र भरल वालों जेकर रात जब खुल जाता, वीडियो कॉल वायरल, वॉइस वायरल हो जाता, तसलियत सुन के अब जमीन क्या कह जाला, पैर तले जमीने खिसक जाता। अपना आप पे भी आदमी शक कर लगा, बाप रे बाप, इतना खतरनाक लोग भरल बा, इतना गंदा सोच रखा था। वो एक मामला से कई लोग के सच्चाई सामने आयल बा। नाम ले हम एक आदमी के जे बहुत जे लेवल लायक बारे, अखिलेश कश्यप जी, बहुत बढ़िया राइटर हन। काफ़ी उनका राइटर का आप लोग रिएक्शन में देख लो कम जा, काफ़ी हम तारीफ करत भी नजर आवनी, गाना कमाल के लिखले बारे। लेकिन अब तो शक होके लागल बा कि उनके गाना के चोरा वरा के या नया राइटर के गाना लिखवा के सामने अपन नाम पेश करत रहे। क्या उनका ऐसा
मतलब रंग बदले वाला आदमी हम ना देखनी है भैया। फोन पे आदमी का असलियत पता चला था, इतना गाड़ी दे रहा बड़े केहू के, वो आदमी हम नाम ना ले समझ सकते हैं जा। फिर वही आदमी आके माफी मांगता और वीडियो में माफी के लास्ट उनकर वीडियो देखी जाओ में धमकी भेजे तरह का लागत अब गायकी छोड़ के डायरेक्टरी छोड़ के अब वो लोग औकात देखावे के बाद मतलब का गुंडा बनो मर्डर करो, क्या विचार लागत आप लोग। तो देखिए ऐसा आदमी के मानसिकता का बा। एक सरस्वती पुत्र हमेशा विनम्र रहेला, झुकल रहेला, हाथ जोड़ के माफी भी मांगल जाता अकड़ के, ओमे चेतावनियों दिहल जा रहा बा। और ना तो कुछ में भड़काइयों के चल जाए कि पब्लिक अब लड़स लो तो साजिश भइल बा ओढ़नी के कोर जब आई लेकर बाद से ये सब विवाद हो गई। एगो गाना के हम आरोप लगैनी विवाद हो गई। यानी अब चाहता रे कि पवन खेसारी के नाम पर लड़ाई होके, कि खेसारी जी के फैन सब पवन सिंह के गाली गलौज करस लड़ाई होके। अब मानसिकता समझी जा। आप लोग के सबसे ज्यादा हम बताओ देनो, आप लोग के सबसे ज्यादा हम कुछ ना केहू के कर सकता नहीं, बस आप लोग के बीच में राय और विचार रखे बन, सवाल पूछाई बन। सिर्फ आप लोग के मूर्ख समझल जाता और आप लोग के वजह से ही ऐसा लोग आज गलती कैला के बाद भी वीडियो और अपन गाना गा रहा बड़े, बना रहा बड़े, आप लोग के बीच में प्रचार प्रसार कहे कोई रोक ना सकता भैया। लोकतंत्र कह के देखे नीनू साजा पता चल बा कि वही आदमी हई गलती कैले बा, जब तक ओकर प्रूफ ना होके यही तो प्रूफ होइयो गईला पे नु सीना तान के लोग चल रहा बा। बस इहे कहे आई रही आप लोग के कि दुमुहा लोग से एगो और शब्द आवेला उना ना ले, अच्छा ना लगेला जबान से, मतलब दुमुहा कहत नहीं ठीक, मतलब दू रूप में बा लोग। सच्चाई अच्छा इंसान नहीं खेलो, ये लोग भोजपुरी खातिर खतरा बा लोग। अगर ऐसा लोग के आप भोजपुरी में बढ़ावा देम, सपोर्ट करम, तब फिर आपके केहू और सरस्वती पुत्र पवन खेसारी, निरहुआ, मनोज तिवारी जैसा ना देखे के मिलियन। क्या कि ऐसा लोग के जब तक बोलबाला रही या अपना मन मर्जी करी लो, फिर आप लोग के पवन सिंह जैसन गायक, खेसारी लाल यादव जैसन फुल एंटरटेनर आदमी ना देखे के मिली, जे गरीब तबका से कहाँ से उठ के कहाँ तक आ गई। अगर खराब आदमी रही आज खेसारी जी खेसारी बन पैतन ना, आज पवन सिंह बन पैतन, आज मनोज तिवारी बन पैतन ना। क्या कि आज जातिवाद का आरोप लगा था, से ज्यादा जातिवाद पहले रहे, लेकिन भोजपुरी के जन्मदाता आधुनिक युग के कहले मनोज तिवारी एक ब्राह्मण हवन, जातिवाद कहाँ बा। पवन सिंह, निरहुआ, यादव, राजपूत सब जाति के प्यार दुलार दर्शक आप दिले बनी जा। ये लोग ही आज के डेट में अश्लीलता, जातिवाद सब कुछ फैला दिले वालों ऐसा लोग आके, और ऐसा लोग जब तक रही आप लोग के फिर कोनो पवन खेसारी जैसा स्टार ना देखे के मिली हन। ऐसे हाथ जोड़ के विनती बा, ऐसा दुमुहा लोग के विरोध करी जा और सावधान रही जा। आप खुद समझी जा, आप खुद बदली जा, आपके भोजपुरी है। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।